ठा पड़ियो रो, मिनख तो एक हरका ही है, बढ़िया भाव वाळा है। इण हारू भाई रे, हमें देखो, हमें थोड़ो थाने जमन बैणो पड़ी, हम बिस्तरों में तो अब डेली हुवो ही जन। भाई घरे जान तो डेली हुवो ही जन, 2 घंटा आज नी लेवां तो काई होई। तो भाई हमें एवा तो इण चीजों तो होणो पड़ी। अन बाकी तो काई रियो है, कटाळा युवा, मूं डेली कूं तोई थे रोम जोण काई है, थारे हजम ही नी आवे मने। यूं। तो हमें कटाळा काई नी, हमें थाने शौक होती राखे, हमें विवाह पटी, हमें कट करा दीजो फट देणी। बाकी भाई रे खुद रा कर्म कोई जाति रो, खुद री रीति रिवाज मती छोड़ो, खुद रा पैरवेश, खुद रो बा विवाह में मुको उठा पटक है, फालतू रा अपंड करणा, नवी नवी रीतों लाणा, बा पहला बूढ़ियों री परी हाली रीतों बणायोड़ी तोई घणी, नवी नवी क्यों फालतू रा आई। इण चक्कर में बीजोड़ा ई होडा होड में प्रदर्शन में बा फालतू रा खर्चा करे, पछे माथे लेणा वे, 2-2, 5-5 बर उतरे नी, तो थोरे घर में वे जड़ो इज दोन। होड क्यों करणी होमले री? होमले गाड़ी दीनी, अरे उणने तो धंधा है जणो दीनी, अपोर होड क्यों करणी होमले री? पाड़ोसी री। पक्तों ने कह रियो हूँ, बूढ़ियों ने सापे आळों ने, कि भाई देखो बा, मूं तो वे जग देखो खुली कहूँ कि हमें थोरे घणी गीन थोड़ी री। इण एज में कोई एक बे एड़ा काम करो कि थोरे ग्यो पसी मिनकों रे आंखियों में पाणी आवे के केड़ा होता भाई। एड़ो व्यक्तित्व बणाओ जको याद करी, अन ए कदे याद करी, जदे थे एड़ी कोई बायों घरे बैठी है, मूं कूं सोड़ा मेले रो केस है, कोई दुखी है, तलाक आळो केस है, तो थे बूढ़िया साओ क्यों, थे समाज रो सुप्रीम कोर्ट हो, हर समाज रा बूढ़िया उण समाज रो सुप्रीम कोर्ट है। थे साओ तो मूं कूं कर सको, दबान को तो वे नी। थोरी इच्छा शक्ति है जो हकीकत में थोरो पेट बळे कि भाई अपोरी जवाबदारी है, अने ए घरे बैठी तो आज अपोरी जवाबदारी है, तो थे मूं कूं हर पंच गांव में एक दूजा रा ओळखीता है। तो जो बाई री गलती वे, तो थोरे आपरे गांव वाळे ने दबाण दो माथे के भाई थारी छोकरी ने हजमा या कंट्रोल में राख, या क्यों नी भेजतो? अन जो होमला हारिया दुख देता वे, तो चार पंच थोरे फट हेंदा है, मोबाइल काढ ने उणने फोन करणो के भाई देख यूं नी हाले। आ बापड़ी दुखी है कन्या नी हाय लागे, इण हारू इने थोरे उण भाई ने कंट्रोल करो, ने लेन जाओ, क्यों बैठी इनी जिंदगी बर्बाद हुए। अन बा किन्नो ही भविष्य किन्ने ही बर्बाद करणो अधिकार नी है, किन्ने ही। इण हारू भाई रे युवाओं, बिनो कारण कोई कन्या ने परणीज न उणो जिंदगी बर्बाद करन 5, 6 या 10 सालों में परी छोड़ी, बिनो कारण, बिनो लॉजिक कारण, तो थोरो सत्यानाश होई। आ मूं नी कह रियो न, उणा ओतरा कह रिया है, बाई रा, ऊ कर दे, ऊ नी हाय लागी एनी टाइम, तो उणा सत्यानाश होणो ही जे। इण हारू भाई रे बिनो कारण देखो किनो भविष्य खराब मत करजो। ऊ बापड़ी थोरे लारे आई ने हमें मूं कूं बरोबर थे आधे टेला नियो करो जणो तो उणी भविष्य खराब है न। हाँ, आ तो गलत है न बा। देखो किनी भविष्य रे हाथे खिलवाड़ करणो तो बिल्कुल गलत है। अने परा इण काळके रस रे ओंगळियों साट ने अटियों आज बिकिया तो थोरो ही सत्यानाश होई भाई रे, रिया बळो के राजी बो। हाँ, आईज होई, बीजो तो काई होई। एक ओंगळी सटाड़ी ने के अटीन होकारो नी, अपर अटीन देणो का डब देणी, अटीन अटीन दीनो तो यूं ज होई बा, मूं काई कूं। कोई फूल रा बीजा वे तो मारी गारंटी, घर में परा पितर वे तो लियाईजो, थोरे परा काई वे तो मारी जवाबदारी। हम भाई, अई देखो, हाडे रे बेणो वे, डाली रो भागणो वे, कणी माथो दूखणो आवे, ही हट दियो थे को यूं हो गयो, तो ऊ तो मारे पास इलाज है नी। भाई रे, मूं कूं बढ़िया करो, काई न काई करो, अने मिनख, भगवान मिनख जमारे मेलिया तो बा काई न काई लारे निसोणी छोड़ जाओ, मिनख याद करे। अन आ तो विशेष रूप हूँ पंच परमेश्वर थाने देख भगवान री उपाधि दी है। भाई, न्याय माथे बहुत जणा तो थे मूं कूं भगवान रे जोड़े हो 2 घंटो हारू। अन कित्ती दुआ मिली, अन जके रे न्याय करो, वो के इनो भगवान भलो कर दे। तो बा आ दुआ लेणी के तो हर जके रे बस रो रोग नी है। खाली युवा, विशेष रूप हूँ थाने कह रियो हूँ, हमें लुखागिरी री, दादागिरी री टेमों गे, मूं बताऊं, हमें हकरी मजूरी करो, कमाओ, 2 रुपया होई, या पढ़ लिखन नौकरी लागी तो कोई पूछी। अन नी जण रोडों रे माथे आवारा घूमो, कोई टिटाड़ो ही को देन गाड़ी लारूं जाई चुपचाप, ध्यान राख। हमें बोयो साड़न की टेमों गे बा। हमें भारत में लोकतंत्र है, ध्यान राखजो। अन दादागिरी करो किन्ने माथे, किन्नी आदमी ने टाइम ही नी है, कोई घरे ही नी है, किन्ने माथे करो? पछे दादागिरी करो, एक गलियों में फिरे your माथे। हो बा, बीजो तो किन्ने माथे बोयो साड़ो, कोई मिनख ही नी है तो। आज री तारीख में समय हेंगू दोरो है, ऊ टेमों गे पहला के भाई हीरो बनावे ने मिनख जीमण ने आवे ने इत्ता इत्ता कोई नी आवे। आज री तारीख में लायकी राखोड़ी है, प्रेम है, या इयो कहे के माटी अपर इतो रियोड़ो है, नी जाओ तो ओळबो आई। 2 मिनट ओळबो टाळण ने आवे, बीजो बा मिनखों रे गुडे टाइम ही नी है। कोई खावण नो कोई भूखो नी। आज री तारीख में मूं कूं खा नी खड़ा न राजी वो बा। भाई, एक ट्रक रे लारे लिख्योड़ो वे के जावे सो मेरा नहीं न मेरा सो जावे नहीं। तो बा अपर इण जिलो में बंटन नी रहणो, एकदम संकीर्ण मानसिकता काढ़नी। तो बीजो हमें भाई गुरु महाराज जो फील्ड दीनो रो तो मूं कूं हमें मारो लक्ष्य होई जे के बीजा ही कोई अज्ञानी है, का भटक रिया है, जको ने ठा ई नी है, जको मूं कूं कदी साधु नेड़े ही नी आवण दिया, मैं तो बिल्कुल बकायदा हैंग आवे मारे तो बा, अन बा देखो भाव सहीजे, बीजो मारे तो काई सहीजे कोनी। साधु सिंह का एक मता न पर मारियो नहीं खाय, भाव घटे मुर्दा भया न उण घर कबू न जाय। तो बा साधुओं रे बीजो काई नी सहीजे, प्रेम देखे तो फट रही रा, प्रेम नी है तो मूं कूं भले पांच-पांच माळ री बिल्डिंग है तो और कोई मतलब नी। अन नी कोई जाति वर्ण रो कारण है। परसों आई थी देवासियों री गेर, बा मार तो हमार लाल सापा ने एड़ो अणदायो उण दिन तो सही में। परसों रात रो थे उठे तान कोन किता ए ऊपर कैलाश नगर वाले युवा नास न आया, एक दाव करियो। एक मोबाइल है नी, तो उणमें एक सिम आई, दो सिम कटूं आई? हाँ, डबल सिम आलो हमें मोबाइल वे, पण उण सिम आवण नी जगह तो है नी। तो आत्मा तो आ है ही, व्याप्त है, तो आ एक ही रही, दो कीकर आई? भाई जगह ही नी है नी। हाँ, एड़ो होतो वे नी, तो मूं ई मानूं के भाव आवणो पहला वो आदमी 5 मिनट तक हरीर छोड़न, मतलब पूरो हा बीजो रुकन बंद हो जावे। पसे कोई देवता रो हरीर आन मों बड़तो वे न, तो मानियो। हमें वो रड़ी रेट बैठे बैठे न भाव आवे न, ए बा साइकोलॉजी है, सिर्फ दिमाग री बीमारी और कुछ नहीं। ए ढोल नगारा बाजे जोश चढ़े जणा भाव आवे, बीजो काई वे। का उठे कटी देसावर बैरो नी ले जावे न या कटी कपड़ा हाकरा नी लावे जणो आवे भाव, बीजो में आवे। हाथे जावणो वे न देसावर जणो हो हो करे न डरावे घरां जण घरां जणे। का कनी बा घरे मो मतलब धणी आप करणो अन या पछ थोरी गलती। थे घरा भाई कोई हावरिया या ओ तो भाई मने तो पूरो ठा है नी। हऊ न होरा न नणदो न बुझायो न चारो मेरो दुख दे न बापड़ी तत्ती होड़ी पछ लास्ट में दोनों दिमाग फेल होई जण के भाव आवे। तो भाई रे, ए फूलड़ा वे, किन्ना ही सोतन भली, परा पितर घर में वे, तो मूं बकायदा लेन जाऊं, थोरे हरिद्वार रो कोम नी रे। हमें मूं रखूं माइक, अन पसे भले कणी बोलूं, घणी बोलूं, हमें तो यूं ही बोलूं, हमें बोलणो ही जे पर काई करणो। यूं बोलूं रो, एक बार आकरो दबान बोलूं रो, पसे मूं पकड़ दूं, खासा दिन। पसे मूं बैठो बैठो भाळूं के थे मोनियो के तो मूं तो घणी बोलूं, पण थे कितो मोनियो। बाकी भाई रे देखो, एक चीज है न आई सही भी है न मनी ठाईजे न थोनी ठाईजे। कोई जाति रो सो तो नी के विवाह थे बारे करो तो नी बा गाम में करणो। अन विवाह में घरो भाई घरे बैठो न बीजा धणी बणे तो बा कोई मतलब नी। पसे उणो आनंद तो है नी, कुटुंब तो भेळो रहे तो बढ़िया पड़े। पसे तो कोई सार नी है। युवा देखो, बूढ़िया तो मूं कूं आपरी उम्र गाली री रे तो किंतु परंतु वे तो ये हाल ही। थे बढ़िया प्रेम हूं मिलन रो अन गुटबाजी में मती पड़जो भाई रे, ठीक पड़ी। पसे कोई मतलब नी है, पसे अहीं तोता तोण बैठा अटी राटी न अटी राटी। तो इण हारू बढ़िया मिलन प्रेम हूं रहीजो, हेंगो ने हाथे लेन हालजो। री बात गोत्र री, तो गोत्र काई है नी, तो एक ही जानबा काई है, ठीक है, विवाह करणो वे जण गोत्र पूछणा, बीजो हम काई करणो पड़े। मिलन बढ़िया प्रेम हूं रो, अन थोरे मन मेले रो आमंत्रण दियोड़ो है, ओ तो मूं अहीं बिस में आयो हूं, भी उणमो आऊं, देखो धके तो महादेव है, भी उणमो आओ पे आऊं, ठीक रही। हमें तो आज तो हवा होता न उण टाइम हैंग, ए मैं सत्यानाश वालों ने कह्यो थे कि रीबल कैंसिल मत करजो, मूं आऊं। ओ काई ठा थे जणो बाबो तो यूं करे, मूं हैंगो नी कहूं आडे कर, मूं कहूं गलत करी जकर होई। थे कटी थोरे माथे मती लईजो कटी उड़तो तीर। चोर की दाढ़ी में तिनका, तो बा चोर दाढ़ी में हाथ घाली ज क्यों? एक आदमी मने के बाबो थे बोलणे हो एक तो फायदो होयो। मैं को काई? के मने पहला एड़ो ठा ई नी होतो के मारे गांव में इतना जणा हुगलो पाणी पिए। के हमें तो क्लियर हो रहा। मैं को किकर? के बिनो कारण थोरे माथे रिये बळे जण काई न काई कारण है के या तो गौसर दाबियोड़ी, या कन्या रा पया खादोड़ा, या ओरण गौसर तळाव रो खादोड़ो, काई नी है तो हजमणो कटी सोन सोन जान गुटका ले। क्लियर है? अन एक भाई रे खुली बात है, देखो, आ चीज तो इतनी खराब है, बा आगा रहीजो युवाओं, कटी संगत में कनी मेलन पड़ियोड़ा हुआ तो मूं एकलो मेलन घणी छोड़ाऊं। अन ओ हुगलो पाणी तो बा इतो खराब है, इणमो माँ बहन रो ही भोन नी रहे। अब दो कणी मन वे तो दो धोबा धूड़ खा लेणी, पण बा आ हुगलो पाणी तो घर बर्बादी करी री, घर री बुद्धि भ्रष्ट वेणु। अन शास्त्र कह रियो है के गंगा जल इनो पीवण नो प्यालो वे नी, उने गंगा नदी में परो नोक्यो वे नी, तो गंगा नदी में इतनी ताकत नी है जको उने शुद्ध कर सके। बताओ कितो अशुद्ध वेला, काई कितो अशुद्ध वेला।